कि आपने समय दिले। दादा, आपने सबसे पहले नागपुरी गीत संगीत बटे कने से शुरू कर ली और के देख के शुरू कर ली? नागपुरी ऐसे तो हम बहुत बचपना में हमारे माई बाप मन कोयला बेचत रहे रामगढ़ में, तोपा कलोरी में। एक बनवार गांव है वहाँ, तो वहाँ हम बचपना में मोटा मोटी कितना 10 साल वहीं गीत गावत रहे। बाद में ही ना जब हमारे घर आले तो ज़्यादातर तो पहले हमारे गीत संगीत मन सिखत रहे शिवधन महतो रहा। अच्छा अच्छा ओकर से पहले गांव में, सिरका गांव में ही चलत रहे एगो जयशंकर मुंडा। आध्यात्मिक आदमी है कहो तो, मैंने गांव कर हमारे ग्रुप बना के चलत रही, तो पहला गुरु तो है। मतलब अखरा जयशंकर मुंडा। हाँ, अखरा कर ही परंपरा से आगे बढ़े। बहुत मैंने गांव में जहाँ करम झुमाई हम्म हम्म। इतना उमंग ने या शौक कि जहाँ भी करम मजबूर खान हाजिर, कहीं भी अखरा बाजला कर मैंने जाना ही है। अच्छा, एखन ई सवाल हुआ थे, बहुत पे सवाल नहीं पूछा दबे चाहे पूछा दबे। एखन जे अखरा कर बात हुआ थे, अखरा तो सब जगह बाचा थे, चूंकि करम में, सरहुल में अखरा में खेला थे, लेकिन सब डीजे में खेला थे। अखरा उसन अब परंपरा जे देखे के लिए मिले तो उसन पहले अब नहीं। अखरा रही तब नहीं अखरा में नचना। जा अखरा तो गुमला से में लगाता रहा है, भेड़ों से उधर अखरा है। इधर हमके एक आध गो अखरा दिखाए तो हमारे गांव में तो अखरे नहीं है। हमारे गांव में खुद अखरा है, अतिक्रमण करके मतगढ़ा बनाल है, तो ऐसा ऐसा मैंने अखरा, वो अखरा कहाँ है?